बेनी, अउ तुम देखी सीता मृग नैनी। भगवान ह सीता जी के पता लगात आत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त नारी भाग जथे, गंवा जथे, त सबले पहिली कहाँ खोजथे वो? त गारी खवाहू का? अरे भाई, माता मन चल देथे कन्हो डहर बिना बताए, त सबले पहिली कहाँ जाथे खोजे बर? ओकर मइके म जही नी। हाँ, ओकर सारा सखा ल पहिली पूछथे, तोर बहिनी का आहे का यार? खाली एको कहा पढ़ देते आगे। नी आए भांटो, आतिस ते बतातेंव नहीं जी। देख, सबले पहिली मइके म पता लगाथे। हाँ। त धरती ल आई नी उपजे हे कोन हा? सीता मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे धरती गर्भ से सीता जी के उत्पत्ति हो हे, त राम जी पूछत हे त कोन ला? वो पेड़ पौधा मन कोन हे? ओकरे सारा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही धरती ले तो वहू उपजे हे का? हे खग मृग, हे मधुकर श्रेणी, अउ तुम देखी सीता मृग नैनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी ल देखे हो का? वो पेड़ पौधा ल पूछत रहा हे, ओतकी जुवार माता आकाश मार्ग म आत हे। ओला देखिस राम जी त प्रणाम करे लगे, प्रभु, हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा श्रवण करके आत हंव, अउ तोर दर्शन हो गे, मोर जीवन सफल हो गे, पाँव परिस नी। सती माता कथे, कोन ला पाँव परथस वो? अरे इही तो भगवान हे। कइसे? अइसे किहिस तब कहे लगे, एकरे सेती मैं कथों कि गांजा मांजा झन पिए कर, जेला पाथे तेला पाँव परथे दई। कइसे? ई भगवान हे? अरे इही तो भगवान हे वो। कइसे? हव, कथा सुने ल गे रहे का? ए तो सुनेच नइ हे कथा, अउ कथा नइ सुनही ते भगवान ल जानही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती कथा नइ सुनिस, अउ नइ सुनिस ते का जानही ओकर चरित्र ला? अब जेला जनवाथे तीच जानथे जी भगवान के चरित्र ला। जेला जनवा दिही ते जानही, एमे जादा दिमाग लगाबे नहीं ते पागल हो जाही, मैं बता देथों। जोन कथा हे, हाँ, बड़े बड़े बुद्धि नइ पूरे त साधारण मनसे के बुद्धि पूरही? त कई झन मानस में कमेंट करत रथे आजकल के टूरा मन। वो दू दिन नइ होगे रामायण पढ़त हे, वो प्रतियोगिता में चल दिस तहन वो जादा बुद्धि वाला होगे। एकर कइसे तुलसीदास लिख दे हे कथे, त तोर ददा नइ समझे तेला ते समझबे। आजकल बड़ विचित्र हो गे, एला साधारण ग्रंथ समझ गे आदमी। अरे एकर महिमा ला शेष, शारदा, गजानन, बड़े बड़े देवी देवता नइ बता सकिस, तेला कोनो हमन बता सकबो गा? अरे मति अनुसार राम गुण गावा। कइसे? जोन तोर मति पूरा तिही म ते तृप्त रह, अउ जादा दिमाग लगाबे नहीं त आदमी पगला जाही, मैं बता देथों। तोर बुद्धि के नहीं हे ततका थोरे टमड़दार बेर भाई, हे नी? तुलसीदास जी कहिस, मति अनुसार राम गुण गावा। मैं मति के अनुसार कहत हों ददा, ओकर कथा अनंत हे, हरि कथा, हे नी? हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहिं सुनहिं बहु विधि सब संता। अरे अपन अपन मति के हिसाब से सब कथे रे भइया, 1000 आदमी बोलत हे, 1000 मति होगे, कथा कतका बाढ़ गे। कइसे? त एक बुद्धि में सीमित नइ हो सकय, जेमे ते तर्क लगाबे। कइसे? एमे तर्क लगाए के नइ हो, ये जीवन के तरे के उपाय। एक हाथ घलोक राम कहत हस, तेमे तर जबे, ओमे तर्क लगा कइसे मरबे? त आजकल प्रवचन करता मन पगला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अइसे कइसे हुआ कथे, ते उसने में मरबे तोर बबा नइ बचत। अइसे कइसे हुआ कहि झन, वो हो हे तेला समझ अउ सुन अउ जीवन ल तार। अइसे हुआ कहि मत, तोर जीवन में प्रश्न आ जाही तो कहाँ मर जाबे, मैं बता देथों। इही कारण हे बबे, रामायण नइ समझे ते हा, त का मतलब तोला जगह जगह वो गाना गाए बर गे हस? ओला समझ, एला जीवन में उतारे के रे भाई, एमे प्रश्नवाचक करे के नइ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, सती माता नइ समझिस तेकर दुर्गति हो गे, त हमर असन नइ समझबो त बाँचबो वो? कइसे? भगवान के कथा सुने ल जरूर गिस, लेकिन नइ समझिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो खंभा कर बइठे तेला बता दे। वो हरियर लुगरा वाली गोठियात तेला। ये दहा ल नइ देखस? गोठियाए बर आए हस। हाँ, उसने मन मोर बच के रहा, मैं बोलइया के आदमी हूँ, मैं बता देथों। हव, अब मैं थोरे नंद कुमार हूँ भाई, वो आप अइसे कर रहे थे बेचारा, वो ते तिल देखबेच नइ करे। नहीं, नहीं, अब मैं तो जकर बकर देखइया हूँ, तुहरे से मोर बल हे दाई हो, अउ तुमन एक झन बिगड़ जाहू त मोर घाटा हो जाही। कइसे? हव, त ये तिल देख, काबर अंतेल देखथस मौसी, गड़बड़ कर देथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान एती राखव कथा में, मैं बोलइया हूँ, नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे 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 श्याम से मिला दे। बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। सती माता कहे लगे, जेला पाथस तेला पाँव परथस। अरे वही तो भगवान हे सती, वो भगवान हे। अपन घरवाली कोन ले गे हे तेला नी जानत हे, वहाँ डारा पतेना कोनो पूछही दई। भगवान इतनी जान डारतिस कोन ले गे हे तेला। अइसे किहिस गा, एकर सेती कथों मैं गांजा मांजा झन पिए कर, जेला पाथे तेला पाँव परथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, सती, ते कथा सुनेच नहीं हे त का समझबे ते? हम नी मानन वो। भगवान हे कहिके हम परीक्षा लेबोन, कहा देख। शिव जी हाँसे लगे, अरे दुनिया के परीक्षा लेथे ते ओकर परीक्षा। हव, हम नी मानन, हम परीक्षा लेबो तब मानबो। हव, कई झन मन अइबी रथे, अइबी। त गा, कतको पति बोलही नी, तोल नी माने। ए दे मानही, ए दे मानही, ए दे मानही, ए दे मानही, ए दे नी माने कथे नी। तइसने अइबी रथे। अब शिव जी बोला, तेला नी मानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइबी, अइबी तो अइबी। बने बने रथे ओकर बहू। जाबे त बहिनी मुँह फुलोय रथे। अब पाँव वाँव नी परतिस या नी जानत होही। अइबी ए, अइबी। देख, हमर छत्तीसगढ़ी में गोठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शंकर जी बोलत हे तब तो मानतिस गा। कइसे? त कथा जेकर जीवन में नइ हे नहीं, त वो व्यथा म भुला जाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता कथे, हम परीक्षा लेबो त मानबो। अब ले भाई, तोर मन में शंका हे त पूरा कर ले। शिव जी बर रूख के खाल्हे में बइठ गे। अब आँखी मूंदी सब माला जाप करत, अइसने माला। हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, जयतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आँखी मूंद के बइठ गे, अउ सती राम अउ लक्ष्मण आथे ना, उही डहर जाए लग गे, हम परीक्षा लेबोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।